सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आली बात केवूं राजा साहब री। ओ राजा साहब रे एक फूलबाई वे, तो बा फूल कंवरी किकर तो भगवान री भक्ति करे और सब जीव जिन्नर जितो जितो वे नी, जको कांई केवे के भाई राजा साहब रे लड़की है और भक्ति करे, बे सब जीव जिन्नर हेंग मुंडो देख के पछे चुगो चुगे। तो हेंग मानखो जितो कितो आवे, तो बे ही मुंडो देखन जावे, अन पछे भोजन जीमे। तो बहुत बढ़िया ज्ञान री बात है। एक कांकड़ रे मायने हाथी हुवे, उन तांई बातां पहुंचे तो वो हाथी किकर तो आवे मुंडो देखने, भाई सारो रोजीना एक दिन रीस आवे तो बिने किकर लेन जावे। जिनी बात केवूं, बहुत बढ़िया ज्ञान री बात है। तो हमें मैं बात हरू करूं। तो बू एक शहर हो। अच्छा, एक शहर हो। एक शहर हो बू, तो उठे राजा साहब रेवे। राजा साहब रेवे। बे राजा साहब बू जो बाण कांई करे, एक तो बाई। एक बाई फुलवंती बाई। फुलवंती बाई अन एक कंवर सा। कंवर सा। बा फुलवंती बाई बू फूला तुले। फूला तुले सा। पहल पोतरा बाई सा। हाँ। पछे कंवर सा। कंवर सा, पछे। तो बू देखे वे तो फूला तोले जण थाने ठा ईज राजा रजवाड़ा रे मायने। हो, हो, कोई कमी कोनी। कोई कमी कोनी। हाँ। जण टाबरां होरा राखे जण हटके मोटा तो वे ही है। वे है। तो बू बे राजा साहब परे दुख काटणिया। काटणिया। एन प्रजा पालनिया। पालनिया। एन राजा साहब रे कने हरदम मानखो राय चक्कर लागोड़ी हो। रेवे है। जितो कितो नौकर चाकर हाली बालदी घणा ही रेवे। हाँ। तो बू बे यूं करता करता बाईसा मोटा है। बाईसा मोटा है जण बू राजा साहब कांई कियो। हाँ। के भाई बाईसा रे कठी बर ढूंढा। ढूंढा। एन बाईसा रे हगाई हगपण करां। एन बाईसा ने पीला हाथ करन हारे भेज। देवां। तो कमी की ही कोनी। कोनी। कियो भाई डंक देवां, डायजो देवां, बाईसा ने धनमाल घणो ही देवां। देवां। एन अच्छो घर होदा। होदा। अच्छा। तो बू बे बाईसा बातां हुणे। हुणे है बैठा बैठा। माताजी ने पिताजी बातां करे ने बे हुणे बैठा बाईसा। हाँ। बाईसा बू 20-21 बरा एड़ा धम धम करता आन पिताजी माताजी ने आन कांई के, ओ पिताजी, हाँ। माताजी, अच्छा। म्हारी तो शादी करनी कोई। कोनी से। पिताजी बोलिया, क्यों है बेटा? हाँ। के मैं तो भगवान री भक्ति करूं। करूं। हाँ। मैं परणीजूं कोई। नहीं। तो बू बे पिताजी हमजावे, हमजावे। माताजी हमजावे, हमजावे सा। दासियां दासी हेंग हमजावे, तो बाईसा तो करो देखो। कोनी माने। कियो पिताजी, भली थे मने की कह देवो, हाँ। तो मैं परणीजूं कोई। कोनी। म्हारे तो गांव रे बाहरले पहाड़ा पर बागां रे मायने बढ़िया मिंदर छुणाई दो। ओहो। एन भगवान री भक्ति करूं, माला फेरूं। माला फेरूं मैं तो। हाँ सा। मैं परणीजूं कोई। नहीं। तो हठ लियो। लियो। तो बारे फुलवंती बाई एकाएक, हाँ, राजकुमारी। लाडका। लाडका। हाँ सा। बाईसा। ओहो। तो कियो के बन्ने घरवाला बोलिया बे ठकरानी सा। हाँ। कियो हुणो के कांई के हमें हठ झेल लियो। झेल लियो। एन भगवान री भक्ति करे ने आपां क्यों ना दां? हाँ, देवां। तो भक्ति करन दो। बढ़िया। एन भाई मिंदर अपर एन बागां रे मांई छुणाई देवो। तो बढ़िया मिंदर बणाई दो। हाँ सा। नित रोज आपां ही जावां मुंडो देखां। हाँ। एन पछे भोजन करां। करां। एन आपां री बाई कने हरदम आपां रेता ही। रेवां कने। कने रेवां, अतना आज नु जावां। हाँ सा। तो बू यूं कर बे राजा साहब आपरे बढ़िया नींव लगाई दी। ओहो। मिंदर री। एन बढ़िया मिंदर छुणाई दियो है। तो बू देवी देवता री बूटा बढ़िया जिते किते ही जिकी फोटो मेल दी। पुतलियां मेली है। पुतलियां मेल दी, बढ़िया उद्घाटन कर दियो। अच्छा। बाईसा तो उठे नित रोज देवी देवता री सेवा करे, माला फेरे। फेरे। तो बू एक हुणी, दो हुणी, हगळा चेरू मेर झणकार हुडे। ओहो। राजा रे में बाग रे मायने कियो रे एड़ा बाईसा है। आपां ही हलो, एड़ा केड़ा बाईसा है के राजा री राजकुमारी बाईसा। ओहो। एन भक्ति झेली है। झेली है। एन जण बे राजा री बाईसा ही झेली, जण आपां ने तो कांई झेलना ही थे। आपां ही देखण वास्ते। तो बू एक जावे, दो जावे, लार लार जावणा है गांव रा हरू है। तो बू बिने माताजी ने पिताजी पहला मुंडो देखे विनो। हाँ। एन पछे खाणो जीमे। तो बू गांव रा ठा पड़ी। कियो रे, आ तो भगवान बरोबर है। बरोबर है। आपां तो जाणां सीता जैड़ी है के। ओहो, अवतारी है। जको आपां तो हेंग ही हालो, जको आपां नेम पकड़ लो। ओहो। बाईसा रो मुंडो देखो। पछे जीमो। पछे रोटी जीमो। जीमो। बू जितो कितो मानखो है, जो हगळो आवे, ने बाईसा रो मुंडो देखे रोटी जीमे है। तो बू जिनावर सब तो आगे बू मुंडे बोलता जिनावर। बोलता है जिनावर। तो आड़े पाड़े बे चरे करे तो बे बातां हुणे मानखा री। हुणे है। क्यों रे, के ज्यान पर बातां हुणे, के एड़ा बाईसा है, भक्ति करे भगवान री। अने बे तो हाच माच कोई भगवान रो अवतार ले लियो है। कोई सीता जी है के? हाँ। तो वो पंख बे काई सब जीव जिनावर। पंखेरू आवे सब। सब आवे। हो। जीव जिनावर हेंग हुण देखने आवे, बे देखन उड़ जावे पाछा, अन पाछा जान बे चुगो चुगे। चुगे है। यूं करता करता बू बे उड़न जावे नी बागां में। हाँ। एक बूढ़ो हाथी चरे। चरे है। बे आपसरी में जिनावर बातां करे। करे। के रे, के एड़ा बाईसा है, राजा री राजकुंवारी है। ओहो, मिंदर में बैठा। मिंदर में बैठा बाईसा। अच्छा। एन हेंग मानखो मुंडो देखे है। एन पछे रोटी जीमे। हाँ। तो वो हाथी मन में विचार करियो रे, आपां ही हालां। आपां ही हालो। एड़ा केड़ा बाईसा है। ओहो। तो आपां ही बांने देख न आवां मुंडो। देख। एन पछे आपां ही चारो। ओ, चारां। चारां। तो वो हाथी रोजीना आवे, बूढ़ो हाथी जको रोजीना आवे, बाईसा रो मुंडो देख, जान पछे वो चरने ढूके है। एक दिन बू हाथी ने री आई। ओहो। के रे नित रोज बाईसा रे उठे जाऊं मैं बूढ़ो हाथी। हाँ। ए रोजीना मुंडो देख न पछे मैं चारो चरूं, एक मण खाऊं जणा वे के। हाँ, एक मण चारो खाऊं मैं तो, एक खाऊं। भांडो पाणी पीऊं। एन एक बू दो चार एक पकाल जितो पाणी पीऊं के। पीऊं, हाँ। जको मैं नित रोज बूढ़ देखण वास्ते मुंडो जाऊं, हाँ। एन मैं तो बाईसा ने री आवे अठे लेन आई। आई जो कने। जको अठे बाग रे मायने लान बांध दूं के। हाँ, हाँ। वो मन में विचार करे हाथी बू। हाँ। बो तो कोई दिन बदिया थोड़ी करी, कोई घणी करी। अच्छा। दिया बत्ती करन बाईसा रिया। हाँ। मानखो आप आप रे घर रोटी जीमने गया। गया है। जिते हाथी तो बू थूंड रे माथे नाख बाईसा ने होरा रेजो। बू बारे 24 कोरी भां में लेगा। लीजान एक नाडी रे तळाव आयो। आयो है। उठे मोटो बड़लो ऊबो बू। ऊबो। एने बाग देख्यो वे तो फळ फरोटा लागोड़ो। ओहो। उठे लीजा हाथी ने बो तो आपरे ऊंची थूंड करी जो बड़ला रे माथे बाईसा ने बांध। बांध दिया है। के अठे बैठ रो बाईसा हो। ओहो। हमें बू बाईसा तो उठे बांध दिया। हाँ। एने गामे दिन उगो ने बाईसा रो मुंडो देखने आवे मानखो। ओहो, बाईसा ही कोनी। कठे बाईसा? हाँ। तो बू दुनिया री मुंडा जित्ती बातां है। बातां है। कोई बाईसा, कोई तो केवे के बाईसा परणीजन गी परा। गी परा। कोई के बाईसा कठे ही गया। कोई लेगा। कोई के लेगा। हाँ, सही। हमें बा चर्चा चले ने माँ न बाप जो माथा ही फोड़े है। क्यों म्हारी बाई एड़ी ही कोनी। कोनी, हाँ। म्हारी बाई ने कोई लेगो, हाँ, हाँ। जकने मने ठा पड़े नी तो घाणी में घालन पील दूं। पीस दूं। एने बिने तोप रे मुंडे उड़ाई दूं। उड़ाऊं। एने म्हारा बाईसा ने कुण है? लेगा है। तो वो संतरी मंत्री आगे घणा ही रेवे। रेवे। नौकर चाकर कियो रे, गांव गांव में हरू है जाओ। ओ, पतो लगाओ। पतो लगाओ। अच्छा। तो वो आगे कोई गाड़ी घोड़ा तो हा कोनी। हाँ, पैदल देवता। बळद छकड़ी ही। अच्छा। एन क्या पगां पाळा जावता। जावता। तो वो नेड़े नेड़े 5-5, 10-10 कोह में होद लिया। होद लिया। बे 24 कोह री भां में उठे कुण जा? कुण जावे? हगळा फिर फिरा होद न काया ही। बू अड़ने काई करियो, एक दिन ब्राह्मणां रो लड़को आयो है। वो आवे मने राजा साहब रे दवार माथे। हाँ। वो दवार माथे आन कियो, राजा साहब रे उठे दवार माथे आन ऊबो रियो न कियो, बाबू साहब मने भिक्षया। बाबू साहब के मने नी, हाँ। निरवो घालो के। ओहो, निवाणो घालो। निरवो घाला ने पागे निरवो घालता पछे ब्राह्मणां ने आवता नी। हाँ सा। बू खड़ियो टेरेड़ो ने आवता ना, अपने देखड़ो जी। आवता। तो बाने बू मुट्ठी भरन बे घालता बाजरी। कोई प्याला हूँ घालता। हाँ। एन कोई आप हंज आवता जितो घालता बू। हाँ, जितो घालता भाई। तो कियो रे ब्राह्मण लड़का के हाँ के थने निरवो हूजियो। हूजियो है। म्हारा तो बाईसा गम में। गमगा। तो कियो मने निरवो तो घालो। पहली। तो कियो मने तो कोई निरवो है न कोई बात है। मने की नी दीसे। मने की हूजे कोई। नी। तो कियो थारा बाईसा ने मैं होद दूं तो। तो। पतो लगाऊं तो। हाँ। के थू पतो लगाई नी। हाँ। तो म्हारा बाईसा ने थने परणाई। देवां वा। हैं, के थने म्हारा बाईसा ने परणाई देवां। वो ब्राह्मण लड़को मन में होच्यो रे, के कठे कठे बाईसा लादी, लादी। लादी। आपां होद देवां। हाँ। तो वो बे काई कियो ठाकर सा, हाँ। कियो सुबह रोटी भातो बणाई। बणाई दे। ब्राह्मण लड़का रे भातो बणाई दे। हाँ। एने म्हारा बाईसा ने होद लियाई जण काई छाईजे। काई चाहिजे, न्या ले जावां। न्या ले जावां, म्हां तो कोई अन्न खावां न कोई पाणी खावां। अन्न खावां न कोई पाणी पियां न म्हां तो भूखा मरता तड़पां हां न म्हारा बाईसा ने डाढां बाईसा, बाईसा करां। ओहो। बाईसा रे जित्ता नेवरा काढ़िया, ए बाईसा परणीजो, पण बाईसा परणीज्या को। कोनी। काई ठा बाईसा नाड़ो खायो, काई ठा बगेरा खाया, कुणी लेगो। कठे गया। एने कुणी म्हारा बाईसा ने ले ने गया। हमें बू बे कियो के वा जण भातो बणाई दे बाबू सा कियो। हाँ। सुबह दिन उगो बू, आ दासियां ने कियो बढ़िया भातो बणाई दो। बणाई दो। म्हारी तो हिम्मत है कोई नी। एने आने ब्राह्मण देवता रा लड़का हते। हाँ। भातो बंधाई दो के। बंधाई दो, धपो। धपो। हाँ। तो बू खजलियां काट दी, बढ़िया देखी वे तो फीकी ने चरकी ने मीठी ने काट। हाँ। एन भातो बांध दियो। मां बढ़िया चटणी बणाई दी हते। वाह। हमें ब्राह्मण रो लड़को ले बू भातो। हाँ। एन कियो भई म्हारे घरे कह दीजो। कह दीजो। कियो भई मैं कह दूं थाने, नित रोज पिताजी म्हारे घर आवी जे। आवी जे। राजा साहब कियो मैं कह देऊं। तू चिंता मती कर। हाँ, हाँ। म्हारी बाई ने लावे जिकी बात कर। बात कर। हमें बू बो ब्राह्मण रो लड़को जावे तो हगळे होदे कठे लादने पड़े बाई सा। कोनी। बो ई बू बारे ने बारे 24 कोस री भाम जातो। रियो है। वो लड़को मोट्यारो। मोट्यार। वो तो बू एक एक दिन 5-5 कोस, 10-10 कोस काटे। पेंडो करे। पेंडो करे। हाँ। मोट्यार ने काई भार है। कोनी भार। तो बू उठे कियो रे के हमें भूख लाग, बाईसा लादे को नी। राजा साहब कहे क्यों हुंकारो भरियो? भरियो। एन आपा ही केड़ा उड़तो तीर गला में ले ले लियो, हाँ। केड़ा काम करिया। हाँ। घरां में छेटी पड़िया। पड़िया। एन माँ बाप जाणे के निरा वो लावे, न केड़ा काम करिया आपा तो, हमें कठे बाईसा लादने पड़िया। लादने पड़िया है। काई ठा कोई नार खायो, काई ठा बगेरो करियो, कुणी लेगो के। लेगो। हमें बू बो तळाव दीसियो न कियो रे पाणी पीला अठे। ओहो। एन हेवे जोड़ी थोड़ी घणी रोटी चाबला के। चाबला। धके खोले भातो न बू ए बढ़िया तरह तरह भोजन बणाएड़ा मायने। ओहो। एन बू बीने भावे। भावे। बाईसा तो लादे ही कोनी। कोनी भावे। ब्राह्मण लड़का ने कठूं भावे रोटी। हाँ, हाँ। तो बू बे हेजड़ी थोड़ी घणी खजली एक दो खाई। खाई। एन बू बे अठीने ध्यान करे, अठीने देखे, अठीने देखे, कीधी किने हला के। हाँ। तो बू एकदम बड़लो निंगे आयो बीने। आयो है। लड़का ने। ओहो। बड़लो निंगे आयो, अन कियो रात की रात नी है, दिन बड़ला माथे हु जाऊं, चढ़न मोटो हचो है। ओ, ऊंचा चढ़ जावां। एन सुबह दिन उगी देखी जाई। तो बू कासो ही तिरमिरियो दिन हो। हाँ। बू वो तो चढ़े गयो। बड़ला रे माथे आगे बाईसा बैठा। बाईसा बिराजे है। बाईसा रे जको बू बो हाथी नित रोज तो फल फ्रूट लान ऊंचा झिलाई देवे। ओ, खावे। बाईसा नीचे उतरन पाणी पीन पाछा चढ़े जावे। ओ मोटो देख्यो है तो तळाव जिने खने बो लागोड़ो। हाँ सा। बड़लो। हाँ। धके ऊपर चढ़े न बू बो एकदम ऊंचो झांक्यो न के बिन ब्राह्मण देवता ने देख्यो, बाईसा। हाँ, हाँ। एन बे तो ओळखता पछे नित रोज आवता मुंडा देखने। हाँ। कियो अठे थे? ओहो, कीकर आया बिना। के बाईसा थे अठे? ओहो। कियो मने तो अठे हाथी लान बांध दिया है। हैं के हाथी लान बांध दिया। हाँ। जण कियो थारा माताजी न पिताजी लटिया तोड़े, माथा फोड़े। ओहो। एन कोई रोटी जीमे न कोई पाणी पिए है। हैं के रोटी जीमे न कोई पाणी पिए। हाँ, हाँ। के जणा हमें काई करां? के जणा काई करां, हमारा हाथी रे टेम है आवणी। ओहो। हैं के हाथी रे टेम है जो तू दूजोड़े बड़ला मां चढ़ जा। चढ़ जाओ। सुबह जावे हाथी, सुबह चरने, ओहो। जो दिन बदे पाछो आवे है। मने फल फ्रूट दे देवे, पर दिन बदे पाछो आवे धापन। हाँ। सुबह की होचां के। होचां। तो वो लड़को बू दूजी कन चढ़े गयो। एन बू बे लान फल फ्रूट दे। हाँ। हाथी तो आपरे आराम बैठ गो बड़ला हेठे। बैठ गो। दिन उगो। ओहो। बल फल फ्रूट दे, हाथी तो लंबो जावे। चरने गयो। हमें बू वो तो फल फ्रूट झिलाई दे बाईसा ने। हाँ। फल फ्रूट झिला, छोड़ बंद। फल फ्रूट झिला। अच्छा। एन हाथी तो आप रवाने ही जगह है। सुबह जावे चरने जो बू आथण आवे पाछो। आवे दिन बदिया रे। हमें कियो ब्राह्मणा लड़का हटके आव। हाँ, जिकी बात कर। हैं के हटके आव जिकी बात कर। ओहो। तो कियो जण काई करूँ बाईसा? हाँ। के काई काई करे थे यूं करो, माटी लावो के म्हारे जीती जीती। जीती। हालो आपां माटी लेन आवां। ओहो, पूतळो बणावां। बू बढ़िया पूतळो बणायो आप जेड़ो जेड़ो बाईसा। हाँ। पूतळो बणा, कपड़ा पेरा। ओहो। एन बिने ऊपर बाण दिया है। ऊपर बाण कियो हमें नावणा जी ने बधावणा है। बधावणा लो। हैं के नावणा जका ने बधावणा है। बधावणा। जे हाथी पाछो आयगो तो थने तो फंफेड़ कीचड़न मार देई। मार देई। पगां हेटे देन। अच्छा। एने मने लान अठे बाण देई पाछा। हमें बू ब्राह्मण लड़को न बे फूल बाईसा दौड़े तो बेस दौड़े। दौड़े है। दौड़ दौड़ न दौड़ दौड़ 10 कोह माथे आयगा। तो कियो रे हमें काया है। हैं के काया हैगा, हमें हाक खाई लां। खाई लो। एक बाघ आयो उठे हाक खावणे बू रुके। हाँ। एने कियो हाक खान रिया न के भळे दौड़ना हरू हिया। हिया है। के हटके न्हावो, भळे हाथी आजी, बीने कोई भार कोनी। कोनी भार। वे बाईसा केवे। हाँ। भळे दौड़ना हरू हिया बू। हाँ। भळे दौड़े, दौड़ता, दौड़ता, दौड़ता एक भळे बाघ आयो। आयो। कियो हमें अठे रुकन हाक खाई लां। खाई लां। हमें थोड़ो गांव आगो, घणो आगो है कोनी। नी। तो कियो बा खाई लो। हाँ। अठीने बू बो हाथी जावे। हाँ। अठी जान लेगो फल फ्रूट न हमें बो थूंड ऊंची करे न, हाँ, बाईसा रे उठे के लेवे कोनी, हाथी ने रीस आवे। के बाईसा झेले कोनी, ता फल फ्रूट लाया, कोई रियाणो करियो, बात काई है? नीचे पड़े है फ्रूट तो। फ्रूट देवां नीचा फेंके, फ्रूट देवां नीचा फेंके, बात काई है? अच्छा। वो हाथी ने आई रीस। रीस। के बाईसा एड़ा केड़ा के भगवान री भक्ति करणिया। हाँ। एन आज मारे माथे क्यों री करी? करी है। हाथी बू थूंड रे मायने पकड़ बो बड़लो, एन डाली हलाई। ओहो। यूं डाली हलाई ने के बो पूतलो आन पड़ियो धम देणी। माटी रो पूतलो पड़ियो न कियो रे, आपां रे मायने कोई धोखो कर लियो। कर लियो। बो बू हाथी हमजता घणा है, हमें हमजे हाथी तो घणा ही बू। हाँ, हमें हमजे। पहले ही घणा ही हमजता। हाँ। हाथी तो बू चीली कर, ओहो, एने पगां पगां दौड़ना हरू हुया। यो है। चीलियां करतो ही आवे न दौड़तो आवे न के बाईसा री निजर पड़ी। हाँ। कियो रे ब्राह्मण रा लड़का, के हाँ, ऊपर चढ़ां तो ही बिने कोई भार है कोनी। कोनी। ए छोटा मोटा रूंखड़ा बो जणी पटक दे हलकान। हाँ। जण बो लड़को कियो रे मौत आय। आई है घोड़े चढ़ी। तो बा राजा री लड़की बू। हाँ। बा डरी कोनी। कोनी डरी। कियो डरो मती। हो, हो। डरणो की वे कोनी, के जणा, के जणा काई, आपां बाड़ री कलम बाडो। बाडो। बाड़ री डालियां बाड, हाँ। एन बढ़िया कलमा बणाओ के। बणाई दो। कलमा बणान आपां रूंखड़ा मां दोनूं चढ़ जाओ। ऊंचो मुंडो करी नी, हाँ। उण टाइम आंख्यां में आपां आंख्यां में घाल देवां के। हाँ। तो बू लारे देखे, हाँ। कियो रे हाथी आवे दौड़तो। आवे है। तो राजा री राजकुंवारी बाईसा डरिया कोनी। डरिया कोनी। बे तो डरिया कोनी, बो डरियो। ब्राह्मण लड़को डरियो। ब्राह्मण लड़को कियो रे, हेर हेन कोई फेर है, आज तो आपां ने मार देई। तो कियो डरनो की नी है ब्राह्मण लड़का। हाँ, हाँ। के जणा, तो? के जणा काई, आपां बाड़ तोड़ो के डालियां। डालियां। एन कलमा बणाओ के। बणाओ सा। तो बी लड़का कन चक्कू तो होई हो बू। हो। चक्कू पीतळ वे नी, हाँ। बो काढ़ बे कलमा बणाई दोनों ही। कियो बो आई दौड़ो, हाँ, जिते आपां कलमा बणाई देवां। ओ बड़लो इन में चढ़ जावां। हाँ, हाँ। बो आई उण टाइम आंख्यां में दोई कसोल देवां। ए क्या क्या फोड़ देवां। तो बू बे तो आपरे घणी करी न कोई थोड़ी करी, बे कलमा बणाई। बणाई है। कलमा बणा, दो चार एक बणाई दी। अच्छा। बणान बू दो तो ले ली हाथ में। हाथ में। एन बो हाथी दौड़ो आवे ने बो तीर छोड़ी बो लड़को। ओ, आंख्यां में बड़ गई। जको दोनों आंख्यां में बड़ गई कलमा। दो तीन छोड़ी जिते बू हाथी जी तो खांगा है। वाह। हाथी रे कुपाल में लाग गई बू। लागी। हाथी मरियो न कियो हमें नीचे उतरो। हाँ। हैं के नीचे उतरो। नीचे उतरिया न कियो हमें हालो, हमें आपां डर है कोनी। के यूं कीकर हालां? हाँ। राजा लड़की के यूं कीकर, के जणा इन हेलाणी लो। ओहो, हाथी री। हाथी री। अच्छा। यूं आपां रो कुण हाथ मानी। मानी। तो कियो जण कीकर लेवां? हाँ। के मोटो भाटो लावो। लाओ। के मोटो भाटो लान काई दांत पाड़ो? हाँ। के दांत नी पाड़ां, तू भाटो ला। बिन कुण किने कियो? बिरामण बेटा ने। बिरामण बेटा ने। हाँ, वो मोटो भाटो लायो बू। लायो। मोटो भाटो लान कियो इन कुपाल किरिया कर दो। तो बू हाथी रे मोती नी रे। नी रे है कुपाल मु। आधा तो बींदेड़ा, ओहो। आधा बिना बींदेड़ा। अच्छा। तो कियो के बे फोड़ियो कुपाल बे नी रे इता मोती बू। तो कियो आपां आधा बंट करां इनु। बंट करे, आधा तो ले ला। आधा तो ले। ला। तो आधा दे यूं लेवां तो आपां घरे जावां नी, जण मारे उठे राजा रजवाड़ा में केई उठे धणी बणी। बणी। थे काई केन आया पिताजी ने? अच्छा। के भाई मैं यूं पिताजी ने केन आयो, हाँ। के भाई मैं थारी बेटी होद दूं तो। पतो लगाऊं। मैं पतो लगाऊं। अच्छा। जणा मने ठाकर सा कियो भाई मारी बेटी थने परणाय। पतो लगा। तो मारे उठे जाओ तो राजा रे रजवाड़ा रे मायने कंवर आई तरह तरह रा। अच्छा। बो कही मैं परणीजूं, बो कही मैं परणीजूं। पण ए हेलाणी थू खन्ने राखजे। जो हेलाणी मैं मांगूं नी मोती, हाँ। उण टाइम मैं थाने ओळख लेवां। ए आधा मोती थारे कने, आधा मारे कने। कने। जण कियो वा। जण मैं थाने परणीज। जाऊं। नी जण मैं परणीजूं कोनी, किते ही आई जिता किता। हाँ, एन जाओ तो ही उठे तो थाने ठा ई राजा रजवाड़ा है। हाँ, तो केई भाई कंवर ने परणावो, राजा साहब रे कंवर ने परणावो। हाँ। तो मैं जिता किता किता ही कंवर आई मैं नटे जाऊं। एन जे माडे परणाई पिताजी, हो, हो। तो मैं हांकरो भर लेऊं। हाँ। एन ए मोती ए जका रे कने परणीजूं। परणीजूं। कियो वा। आधा मोती बिने दे दिया, अच्छा। आधा आप ले लिया। लिया बू बेता बेता आवे ने एक बावड़ी आई। आई है। अठीने बू राजा साहब रो एक लड़को आवे। आवे है। राजा रो लड़को आवे भ्रमण करने आयोड़ो बू घोड़ा टेलवने, हाँ। शिकार खेलने। हाँ। राजा रा लड़का ने ठा है के बाईसा गमियाड़ा। गमियाड़ा है। एन बाने ठा है के भाई राजा साहब डूंडी पीटी के भाई जको मारी, हाँ। हाँ। जो लड़की लाई। लाई जिने परणाऊं। जिने परणाऊं। हाँ सा। बू बिने देख्या दोयां ने। हाँ। एन के कियो रे, आ लड़की तो इण लड़का हाथे। ओहो। एन बू बो घोड़ो ठांब। हाँ। एन बू बे पाणी पीवण वास्ते, बो कंवर पाणी काढणे वास्ते खने ऊबो, बावड़ी रे। हाँ सा। एन के बू बो तो कंवर घोड़ा हूँ उतर हेठो। ओहो। एन पकड़ बातां में दे मायने। ब्राह्मण लड़का ने मांय नाख। तो कह नी मारणी भी तारणी हुवे बू बतो। बो तो खोखाल में जान बैठ गयो, बिरामण बैठो तो। बिरामण बैठो तो। हाँ। बो तो बू घोड़ा माथे चढ़ावे के घोड़ा माथे चढ़ जा लड़की। ओहो। एन थारे पिताजी कने ले जाऊं। तो कियो ब्राह्मण लड़का तो नाख दियो बेरा में। ओहो। थाण हाथ हालूं कोनी। हालूं कोनी। के तो ऊपर चढ़ जा ने घोड़ा हूँ कीचड़ काढूं। ओहो, वाह। थने थारे पिताजी कने ले जाऊं थारे घरे। घरे। तू चिंता मती कर। तो बू घोड़े डरती हमें काई करे लाण। हाँ। बा घोड़े चढ़ गई। घोड़े चढ़ी बू देखे वने आवता ने मानखो दौड़े माथे पड़े, राजा साहब बधाई देजो आपरी कंवरी आयगी, राजा साहब बधाई देजो फूल कंवर बाईसा आयगा। आयगा है। तो राजा साहब कियो रे झूठी बात है। हाँ। के नी हाव हाची। हाव हाची बात है। फलाणो फलाणो लड़को है राजा साहब रो। हाँ। एन बो थारी बेटी ने ढूंढन लेन आय आयगो है। तो बू बे राजा न राणी देखे न हाच माच बाईसा बैठा लारे। ओहो। एन हाको हुयो रे, लेन आयगो रे, लड़को लेन आयगो रे। हमें बा जाणे के केवां तो आ कुण हाच माने? माने कोनी। के ब्राह्मणो लड़को लायो। हाँ। कोई हाच माने कोई। कोनी माने। तो कियो वो लड़को जावतो ही कियो सा मैं थारी बेटी ने होदन लेन आय लेन आयगो हूँ। इने थारी लड़की रो मारे साथ में ब्याव करो। करो शादी। हैं के मारे साथ में ब्याव करो। हाँ, अच्छा। तो कियो के बेटा के हाँ के मने ब्याव तो करनो पड़ी। पड़ी। के पिताजी परणीजूं कोनी, के नी बेटा हमें नटजे मती। हाँ, आगे नटी। आगे नटी भगती करी तू एड़ी जको थने कोई ले। तो कियो पिताजी मने लेगो तो ही मैं बात थारो मन हेगो तो ब्याव कर दो। कर दो। कुण कियो, बा लड़की कियो। हाँ। तो पण वो बिन लड़की रे मन में काई है कि भले कितो ही ब्याव करी तो काई है। हाँ, सर। मैं तो परणीजूं तो हूँ कोनी। हूँ कोनी। भले मारे पिताजी मने राजी करो कोनी। हाँ। जका बे मोती लाई नी, आधा तो बीन दिया, आधा अणबीन दिया। हाँ। बीने परणीजूं मैं। जिते मैं परणीजूं को। हमें बू बे आपरे मेल दियो नारियल। हाँ। नारियल मेल दियो ने बढ़िया ब्याव रचाई दियो। रचाई दियो। ढोल बाजे ने बू नित रोज नाचे ने ओहो कोड करे। लाड कोड करे। लाड कोड करे तो बेईज। करे है। तो बू बाग रे मायने हनी बुन लड़का ने कुण काढ़ियो? हाँ। बनमाली। ओहो। बू अड़ने बाण तो ब्याव मंडावण ने बिन तो उतावळ करन ब्याव रचवाड़ लियो। रचवाई दियो। वो राजा रो लड़को। हाँ, रचाई दियो ब्याव। अड़ने बू ब्राह्मण लड़का ने कुण काढ़ लायो बारे? बनमाली। बनमाली। हाँ, सर। बनमाली रोजीना बाग रुखाळन जावे। जावे है। एन खन्ने बावड़ी। बावड़ी। जो बिने हाको हुणीजियो। हुणीजियो। के भाई मैं मानखा देऊं मने बारे काढो। बारे काढो। बिन लड़का ने वो बारे काढ़ दियो लड़की ने। लड़का ने। हाँ, सर। ब्राह्मण लड़का ने बारे काढ़ियो, बागवान रो लड़को। हाँ, हाँ। तो कियो भाई थारो मैं बाग घणो ही रुखाळूं। रुखाळूं। हैं के मैं बाग घणो ही रुखाळूं। हाँ, सर। एन मैं बेरा में पड़ गयो हूँ। मैं बावड़ी में पड़ गो के। हाँ। बोले कियो कोनी के भाई राजा लड़को धक्को दे दियो। हाँ, सर। बिने काढ़ दियो, वो बू बाग रुखाळे। रुखाळे है। तो बुटे काई करे बू मालण माँ। मालण माँ। बे नित रोज राजा रे दवार माथे ले जावे बे फूलड़ा गूंथ न फूलमाला। ओहो। बाईसा परणीजे नी। हाँ, जटे। जटे। हाँ, सा। कियो के भाई हमें लेन जावे बा फूलमाला, बिने ठा पड़ी लड़का ने। पड़ी है। कियो के थे किने फूलमाला गूंथ गूंथ ले जाओ? जो मने बताओ। जण कियो एक बाईसा बे गमियाड़ा हा। जेकर ब्याव है। जकर ब्याव है। हाँ, सा। जको बारे मैं नित रोज ले जाऊं। फूलमाला। तो कियो रोजीना थे चौसा गूंथो, आज मने गूंथण दो कने। गूंथण दो। हैं के रोजीना थे गूंथो, हाँ। आज मने गूंथण दो। तो बू कियो बा थे गूंथ दो। वाह। तो कियो भाई वो तो बू बे मोती तो घणा ही बंधेड़ा धोती रे पल्ले। हाँ। बे बू एक मोती अणबींदियो, हाँ। एक बींदियोड़ो, बींदियोड़ो। बीचे 5-10 मोती घाल, हाँ। एन वो चौरसा बढ़िया गूंथ, एन कियो ओ लिजान दे। दे दो। हैं के ओ लिजान बाईसा ने देजो, हाँ। लिजान किनी मत देजो। मत देजो, बढ़िया बनायो। तो कियो की कोनी। हाँ। वो लेन गया ने कियो रे हदी तो हलको रेवे। हो, आज भारी लोड। आज भारी कीकर है? ओहो। पण की कोनी सा, इनी मन राखो लाई रो। राखा। अपां रोजीना बाग रुखाळे। हाँ। लिजान बू बा बाईसा ने लिजान दे। दियो। चौरसा, कियो बाईसा लो। लो। कियो बाई मालण माँ रोजीना तो हलको हलको रेवे। आज भारी कीकर है? एन आ चौरसो भारी कीकर है? है। तो के भाई हाची हाची बात बता, कुण गूंथियो? गूंथियो। के मैं ज गूंथियो। हाँ। के नी, नी मासा झूठ मती बोलो। ओहो, मानो नी। जण के भाई एक लड़को है मारे। ओ, बावड़ी पर बैठो है बाग में। मारो बाग रुखाळे। हाँ। वो लड़को मने गूंथ न दियो है। चोर सो। के लड़को कठूं आयो? हाँ। के लड़का ने मारो बेटो काढ़ियो मांयने बावड़ी मूं। बावड़ी मूं। जो वो रोजीना बाग रुखाळे। रुखाळे। हाँ। वो गूंथियो। हाँ। धके पू देखे न बे मोती पोयोड़ा। तो कियो रे, वो मारो पति तो बोई छे। बोई छे। भली मोकळो है, भली मने परणीजो। हाँ, हाँ। पण मैं राजा ने परणीजूं कोई नहीं। राजा लड़का ने। हाँ। मने तो बो लई लेन आयो के होद। आयो। एन बिची ओ धणी आप कर ली। कर ली। पण की कोनी, ठीक है, बिने आऊं दो परणीजण ने। हाँ। हमें बू एक दिन कांई करियो के पाछो केन मेलियो भाई। हाँ। कुण? मालण मां। हाँ, हाँ। मालण मां ने केवे बे बाईसा। हाँ। के बिन लड़का ने केजे थने दवार माथे बुलायो। बुलायो है। राजा रजवाड़ा में। हाँ। बाईसा केन मेलियो। मेलियो। तो बा मालण मां आन कियो के भाई थने बुलाया बाईसा। घणे मेल। घणा मेल। हाँ। कियो मालण मां के हाँ के थे यूं जान केजो। हाँ। के थारे मिलणो वे तो बाग में आय। आई जा। मैं बठे आऊं कोई नहीं। एन यूं मैं ब्याव देखण आ जाऊं। आ जाऊं। पण थारे बुलायोड़े मैं आऊं कोई नहीं। तो बे पाछो जान मालण मां दूसरे दिन के दियो। कियो भाई वो लड़को नटगो। नटगो। के थारे मिलणो है तो बाग में आ जाजो, नी मैं ब्याव देखण आय जाऊं। थारो ब्याव राजा रजवाड़ा में हुए। हाँ, राजा साहब रे हाथे परणीजो राजा लड़का हूं। हाँ, देखो। मैं बीचे क्यों पड़ूं? आऊं? हाँ। मैं तो नी आऊं के। तो बू एक दिन कांई करियो, अड़ने तो बू नाच मंड्योड़ो। ओहो। एन अड़ने एक दिन बू बो जावे। जावे है। नाच देख अन पाछो जावे। हाँ, हाँ। एन बा ओळख लियो। ओळख के रे ओ पति है आपरो। आपणो वही है। हेवो न मती हो, इने परणीजां की हालत रे मायने। हाँ। जिते मैं परणीजूं को नहीं। धके हिरकाई दूं के। हाँ सा। ब्याव। हाँ। पण मैं नी परणीजूं इन लड़का हूं। नहीं परणीजूं। मने दोरा दुखत लई ओ लेन आयो। लेन आयो, बीचे के। तो बू बीचे बा बोल ही नी सके। हाँ। वो लड़को ब्याव देख अन पाछो जावे, नी, नाच देख अन पाछो जावे। जावे है। अड़ने बू, वो राजा रो लड़को जको घोड़े चढ़ियोड़ो जावे। हाँ। बिन परणीजे जको। हाँ, जको। वो बिने लड़का ने देख्यो, बिने रीस आई। हाँ, हाँ। कियो रे, वो तो हाल जिंदो। जिंदो है। आपां नाख्यो बे, हाँ, बिन मायने बावड़ी में। मरियो ही कोनी। वो तो मरियो को नहीं। जे बिने बाईसा ने ठा पड़गी नी, हाँ, तो आपां ने परणीजे को नहीं। बू, वो तो कोई थोड़ी करी न कोई घणी करी, जा बाग रे मांय छान छाने, हाँ, एन बिने चोरूंगो कर रे। लियो है। हाथ न पग काट दिया। ओहो। वो लड़को के रे, भला भगवान, मने क्यों मारो? मारो। परणीजो तो थे। परणीजो। एन मैं करियो कांई थाणो? ओहो। पहला मने बावड़ी में नाख्या न हमें पग हाथ काट। चोरूंगो कर दियो मुंडे। चोरूंगो कर दियो। अड़ने बू, वो आवे बनमाळे लड़को। हाँ। धके आन देखे एन चोरूंगो करोड़ो हूतो। हूतो। एने जीव दुख पायो रे भला भगवान, आपां पाप में डूब गा। तो कियो थाने चोरूंगो कुण करियो? करियो। के भाई बे परणीजे जका कंवर सा। जका कंवर सा। तो एड़ो कांई बुरो बिगाड़ करियो? हाँ। के मैं तो की कोई गुल्ली गाल दी को। दी कोनी। हमें बू ठोड़ ठोड़ खून चवे। चवे। बिने दिया आई जको बो लिजान पाणी रो बेवे खाळो। ओ, मैंने एक दी। बिन में कियो के भाई हकरो है जी दुबो करी, हाँ। ए सही है जी। हाँ। अड़ने बू बिन लड़की ने ठा पड़ी। पड़ी है। बाईसा ने। हाँ। कियो के बागां रे मायने एक लड़को रेवे। रेवे है। हैं के बागां रे मायने लड़को रेवे। जिने चोरूंगो कर दियो। वो चोरूंगो करोड़ो है नी तो बिने अठे लेन। आओ। बिने केजे थारे हाथे शस्त्र अस्त्र है जो हेंग लीजे। आओ। तो बिने हाथे बू मोती बंदियाड़ा। बंदियाड़ा। बिने मोती बंदियाड़ा, बिन लड़का ने चोरूंगा ने लेन जावे बे गां बूटा संतरी मंत्री। हाँ। आगे रेवे जका। जका। बे भले बो लड़को डरे रे, हमें भले मारो काई करी। है के मारो भले काई करी, मने मार दे। दे। हमें बू लिजान बूटे कियो के बोल भाई थारे कने हनी काई हेलाणी है? ओहो। किने पूछे ब्राह्मण लड़का ने। हाँ। तो कियो थार धोतिया रो पल्लो? पल्लो। के ओ रियो मार धोतिया रो पल्लो। ओ रियो भाई। तो खोल इनमें मोती। ओहो। एड़ा मोती है? है। खोलिया न के हाँ, एड़ा मोती घणा ही रिया। घणा ही रिया। जणे कियो पिताजी के हाँ, ओ मारो धणी है के? है। काश ओई है। काश ओ धणी। के की करियो बेटा? हाँ। ओ तो चोरूंगो है। के चोरूंगो है, तो मैं महादेव जी री सेवा करूं। ओहो। मारे हेंग भगवान भली करी, पण मारो तो बर ओई ज है। तो बू आगे सतजुग रा पोरा। पोरा। जण कियो काई हेलाणी बेटा? हाँ। के ए रिया देखो मार कने मोती है, हाँ। इन कने मोती। जण मान बात बताई बा पिताजी ने हगळी। हगळी। लड़का ने पूछियो। हाँ। कियो भाई 12 ने 12 24 कोस री भा में गियो। गियो, हाँ। नाडी रो तळाव आयो। आयो। उठे तळाव माथे मैं रोटी जीमने बैठो। जीमने बैठो। एक मोटो बड़लो। हो। जठे बड़ला रे माथे मैं गियो, उठे थारा बाईसा लादा। लादा मने। अच्छा। ले बाईसा ने पाछा आया, लारे हाथी आयो। आयो। तो मां दोनों ही भाई थारा बाईसा बणायो प्लान तो। हाँ। मां कलम बणाई। बणाई। कलम बणान बिन हाथी री दोनों आंख्यां फोड़ दीवी। तीजी तीर छोड़ी माथा में। ओहो। एने वो तो मर रे गयो। तो मां भाटो लान एक माथो फोड़ियो इनो। ओहो, के परकड़िया करिया। उपाळ क्रिया करन एम मोती काढ़िया। काढ़िया, हाँ। जण आधा मोती तो बाईसा लिया न आधा मैं लिया, हाँ। लिया। तो बे मैं लेन आया मोती न बाईसा मैं आवता। हाँ सा। एन थारे जवाईसा बणियोड़ा न हमें। हो। हाल तो परणीजन बे हमें आई। आई। पण बे मने बेरी रे माई नाख दियो बावड़ी में। है, मने बावड़ी में नाख दियो। हाँ। पछे मने बागवान लड़को काढ़ लायो लाई। लायो है। ए नित रोज मैं तो बाग रुखाळी करूं। बाग रुखाळी करूं, थार बाईसा रे एक दिन फूल गूंथन मेलिया। मेलिया किधर? तो बाईसा मने बुलाया उठे। हाँ। तो मैं क्यो भाई ब्याव रचोड़ो मैं आऊं को। मैं आऊं। मैं ब्याव सवार रचेड़ो वे जठे मैं केने आऊं भाई थे राजकुमार परणीजो राजकुमार ने। अच्छा। एन मैं ब्राह्मण रो लड़को। वाह। मैं बीचे टांग अड़ाऊं को नी। मैं नाच देख घरे जाऊं लागो। ओहो। थार जवाईसा बणेड़ा जको मने चौरंगो कर दियो। तो बू बा जान आईड़ी तो गी पाछी। पाछी। एन चौरंगा ने पणायो। पणायो है। एन बू बा महादेव डोकरा री सेवा झेली तो बाई ज झेली है। झेली। तो बू बा तो भगतण ही भगवान री। हाँ, ही सा। क्यो के मारे तो चौरंगो ही बर सही है। सही है। मैं बाने परणीजूं को नी। इतो दुख तो ए देखियो। हो, हो। एन मैं बीचे बीने परणीजूं नी परणीजूं। जण शंकर भगवान री सेवा करी बू, हाँ सा। तो शंकर भगवान हाथ न पग हेंग हवाण कर दिया। तो के भक्ति करां नी भगवान री तो बा एली नी जावे। नी जावे। तो बा भक्ति करी तो बिन भक्ति आडी आई। आई सा। एन बू खाया पिया न ठाट करिया। एन चौरंगा ने बिने भगवान रे कृपा भगवान बरोबर मानिया। मानिया। एन महादेव डोकरो हाथ न पग हेंग हवाणिया। एन दोनों राजपाट करिया। एन पिताजी आधो रास दियो बू बाने। अच्छा। तो बू अठे मारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इन चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।